बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। चंद लम्हे दुनिया की आवाज़ों से हटकर अपने रब की तरफ आ जाएं। दिल को हाजिर करें, नीयत को पाक करें और मोहब्बत के साथ पुकारें, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या रहीमु या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमानु या अल्लाह, या
رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله يا رحيم يا الله يا الله يا الله يا رحمن يا الله
ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া আল্লাহ ইয়া রহমান ইয়া আল্লাহ ইয়া রহিম ইয়া আল্লাহ
या अल्लाह या अल्लाह, या रहमान या अल्लाह, या रहीम या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमान या अल्लाह, या रहीम या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमान या अल्लाह, या रहीम या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमान या अल्लाह, या रहीम या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमान या अल्लाह, या रहीम या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमान या अल्लाह, या रहीम या अल्लाह, या अल्लाह या अल्लाह, या रहमान या अल्लाह, या रहीम या अल्लाह। ऐ अल्लाह, जो नाम हमने ज़ुबान से लिए उन्हें हमारे दिलों की आवाज़ बना दे, हमारी दुआओं को कबूल फरमा और अपने ज़िक्र में हमें सुकून अता फरमा। आमीन या रब्बल आलमीन।